दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखतन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू JSSC CGL गही जे सिलेबस रई अदिन अइय्या मतलब कत्थखीरी खंधा नू निमन कुकोय बरात खीरिन बचना रई, हाँ। एरा कुकोय बरात खीरी जे रई इदिन एन्देर टूड़ुस तलदस प्रोफेसर महाबीर उराँव और ई खीरी जे रई निमन खीरी झरिया भाग 2 पुथी नू निमागे ख़क्खरो, हाँ। तो इन्ना नाम ई खीरिन अख़ओत। एरा कुकोय बरात नाम मेंजकर रअदत का कुक्को बरात, कुक्कोस गही बरात काली, हाँ। मुदा ई खीरी नू कुकोय बरात यानी कुकोय गही बरात काना खीरी इय्या लिखचका रई, हाँ। टूड़ुस एन्देर खीरिन टूड़का रअदस अदिन नाम अख़ओत। एरा खीरी ई लेखा रहचा। उल्ला रहचा बिरस्पैत नेड्डा 26/4/2012। अउला ता कत्था तली, यानी एका उल्ला ता कत्था हिके, उल्ला रहचा बिरस्पत, हाँ, नेड्डा रहचा, यानी नेड्डा यानी कि डेट, हाँ। 26 अप्रैल 2012 अउला ता कत्था तली, हाँ। इम लोहरदगा शहर ती हजारीबाग शहर ती 2 कोस यानी कि 20 किलोमीटर किम पटना काना डहरे नू सड़क ती तीना तरा टोड़ंग मंझी लोटवा पद्दा कनिया मइय्याँन होअर की बरात केरकम। एरा एकसन एकसन ईर इवंदा गेच्छा एन्देर बरात कनिया मइय्याँन होच्चर दरा केरर नी टूड़ुगर, हाँ। हई हई कनिया मइय्याँनुम होअर की बरात केरकम, यानी कि इसन बुझाबआ गे बाचका रई का हई मानिम सचे नू कनिया मइय्याँनुम होअर की एम बरात केरकम, हाँ। निमा गे पत्त मल लग्गा लग्गी मला, यानी कि पत्त मला लग्गा लग्गी, यानी कि विश्वास मल मना लग्गी, हाँ। हई ने पत्तओ दरा एन्ने कत्थन, हई मानी कत्था हिके ने पत्तओ भला, का कुकोयन एन्देर बेंजरआ गे बरात होअर की काना, हाँ। मानिम ई कत्था दिम उटपटान रई, यानी कि मानी कत्था हिके कि ई कत्था उटपटान यानी अटपटा रई। हाँ, इन्ना गूटी गा एन अख़आ लगदन का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बार बबुसिन होअर बरात कानर, पहें एम गा कनिया मइय्याँन होअर की बार बबुस गही एड़पा बरात केरकम, यानी टूड़ुस बआलदस इसन का आलर एन्देर बार बबुसिन होअर की बरात कानर, मुन्दा इसन टूड़ुगर एन्देर कनिया मइय्याँन होअर की आर बरात केरर, हाँ। ईद मानी कत्था दिम तली, फसियर कत्था मल्ली, फसियर यानी कि झूठा बात नहीं है, हाँ, सच बात है। ई कत्था तली का एन एंग जेठसाड़स गही तंगसाड़ी कुस्ता मइय्याँ गही ईर गही बेंजा कत्थन ने अरा एकासे अंड़सताचर इदिन एन सुपट सुपट बल्ला लक्कन, यानी एन एकासे बेंजा मनो कुकोय तरता आलर बरात होअर की कुक्कोस तरा कालोर का एकासे एन्ने मनो इबड़ा कत्थन टूड़ुस जे रहचस आस बल्ला लग्गियस, हाँ। मेन्ना नू बरचा का नाख पंचे बछर मुन्दिम कत्था चलरकी रहचा, यानी मेना गे ख़क्खरकी रहचा टूड़ुसिन का नाख पंचे, यानी 4-5 बछर मुन्दिम, यानी 4-5 साल पहले ही बात शादी का चला था, हाँ। बार बबुस रेलवे नू नुकरी नन्दस दरा अक्कुन चेन्नई नू रअदस, यानी कि बार बबुस जे रअदस आस रेलवे नू नुकरी नन्दस और आस एन्देर आस गही ड्यूटी जे रई आस चेन्नई नू रई, हाँ। आस गही बचना बेड़ा ता इत्रिता संगेर दिम नीकिम कत्था चलाबाचर दरा एड़ो ख़द्दारिम एर नखरर पसिंद मंज नखरर, यानी संगे संगे नू आर कत्था गुट्ठी नंजर और एर नखरर दसा तरे आर पसिंद मंजर नखरर, हाँ। पहें एन्देर अख़ोय, कुकोय तरता एड़पा ता आलर सैंत केर मला बआ लगियर केन्धोन, यानी कि कुक्कोर एर नखरर तसे बेंजा चुंजा गही कत्था मंजा। कुकोय तरतर एन्देर सैंत, यानी शायद मला मला बआ लगियर केन्धोर, हाँ। पहें कुक्को कुकोय गही राजी तो नीकिम इन्द्रिइम बओर, यानी कुक्को कुकोयर अगर राजी मंजर केरर तो नीकिम एन्देर नना ओंगोर, मला मला बाचकु हूँ हाँ मनी काली आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। एन्देर मनो, यानी कि नीकिम इन्द्रिइम बओर तो एन्देर मनो, बअनर हूँ धर्मेस गही जुड़ी जुमा बाचकन नी हूँ पुल्ली खंडा, यानी आलर एन्देर बओर। धर्मेस गही जुड़ी जुमा बाचकन नी हूँ खंडा पुल्ली, हाँ। नेखय कपड़े नू ने एकसन टूड़का रई आर गही बेंजा असानिम मनी काली, मानी कत्था हिके का नेका गे ने बंचकर रअनर आर गनेम आर गही बेंजा मनी काली, हाँ। मल मन्ना रई असन मड़वा गडरका का बरात बरचका ख़ोख़ा हूँ मल मनी। मानी कत्था हिके का अगर नेखाम गने जुड़ी मल जुमुरकी रई अन्नु हूँ एन्देर जबरदस्ती नू अगर बेंजा गुट्ठी मन्ने वाला रई, तो एन्देर मड़वा गडरका ख़ोख़ा, बरात हूँ केरका ख़ोख़ा, एन्देर बेंजा जे रई आद मल मना अंगी, हाँ, जब तक धर्मेस आर गही जुड़ी मल जुमा बाचका रओस, हाँ। आ कत्थन इसन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। एन्देर ननोय बेंजा कत्था जोक तनी मनी अत्रा इत्रा मनी दिम काली। बेंजा चुंजा गही कत्था हिके तनी कुना इम दौ रओ तनी कुना अत्रा इत्रा मनी दिम काली, हाँ, आ कत्थन इसन बाचका रई। कत्था बिच्चका ख़ोख़ा पाही गुट्ठी गही कत्था मंजा होते, यानी कत्था बिच्चका ख़ोख़ा, यानी बिच्चका यानी कि पका हुआ मनी। मुदा इसन जे रई, यानी कत्था बिच्चका ख़ोख़ा, यानी बात बनने के बाद, कत्था पाही गुट्ठी गही, यानी कि कत्था मतलब बात पक्का होने के बाद एन्देर बड़ा मेहमानी सब होने का बात हुआ होगा, एन्ने कत्थन इसन बाचका रई, हाँ। बिच्चका यानी नीम नन्ना अमके बुझुरका, कत्था बिच्चका यानी कि बात बना हुआ, यानी शादी के लिए बात हुआ होगा और क्या मेहमानी की बात कही गई है यहाँ, हाँ। कुकोय गही तंगियो एंगन ददा ददा बई अरा अकय मइन ननी, यानी कि कुकोय गही अयो जे रई, आद एन्देर टूड़ुसिन ददा ददा बई और अकय मइन ननी, यानी कि बहुत वो मानती है, हाँ। आदिम नेड्डा 10/4/2012 मंगर उल्ला फोन तिम तिंगिया का नेड्डा 14 अप्रैल 2012 संचर उल्ला नम्है तरा पाही बरओर। अरा नेड्डा 15 अप्रैल 2012 एतवार उल्ला नाम अत्रा घरबरी कोहा पाही कालोत से तेंगा काला गे एंगा बेड़ा मल ख़क्खरआ लगी, औंगे एन फोन तिम तेंगा लगदन, यानी कि टूड़ुस इसन बआलदस का कुकोय तंगियो एंगन ददा ददा बई और पाही संचर एतवार उल्ला एन्ने एन्ने खट्टका रई से एन एंगा गे बेड़ा मल ख़क्खरआ लगी, औंगे ना एन निंगन फोन तिम तेंगा लगदन एन्ने बअर की इसन बाचका रई टूड़ुसिन, कुकोय गही एन्देर अयो जे बई, हाँ, फोन तिम तेंगा लगदन एन्ने बअर की, हाँ। हुरमी पाही दरा नेग जोग गन उन्दुल नुम पिटना रई से नीम जुनजुना बरके। पिटना यानी कि मराना, लेकिन इसन जे रई कत्था का इसन जे रई का हुरमी जे हूँ बेंजा चुंजा गही नेग चार मनी आद एन्देर पाही उल्लम मनो, औंगे ना जुनजुना बरके। जुनजुना का अर्थ है यहाँ पे कि एकदम आना ही आना, कन्फर्म आना, हाँ, निश्चय ही आना, हाँ। एंगा जोक उटपटान लग्गा हेलरा। एन्देर गे का बेंजा गही कत्था कुकोय तरा अंड़सका ख़ोख़ा गा कुक्कोस तरा जुब्बी एरना का चुन्ना तमकू लेखा कालर पसिंद मंजका ख़ोख़ाम कुक्कोस तरते सड़ी कुर्तआ कुकोय तरा बरनर, हाँ, यानी कि इसन जे रई का ई तो बआलनर का कुकोय तरा आगे काना रई, कुक्कोस इसन जे बाचका रई का टूड़ुस बआलदस का आगे कुक्कोर तरा जुन कानर जुब्बी एरना का तमकू चुन्ना मोख़ना बेसे, तसे मला कुकोयर गे किचरी कुर्तआ गे बरनर एन्ने लेखा आस घोखालदस, हाँ, मुन्दा एन्देर ननो इबड़ा कत्था नू उल्टा मना लगी ख़ने आस गे अटपटा लग्गा लगी टूड़ुस गे, हाँ। आ ख़ोख़ा जुना कुक्कोस तरा घरबरी कोहा पाही कानर, यानी कि बआलदस आगे कुक्कोर तरा कानर, अदी ख़ोख़ा कुकोय तरा तले मला कुक्कोस तरा कानर, एन्ने लेखा टूड़ुस घोखालदस, हाँ। इदी ख़ोख़ा फिन कुकोय तरा ख़ेड्ड अम्म, अरा फिन कुक्कोस तरा ख़ेड्ड अम्म पाही ऊख़ा ऊख़म बासी कुल काना मनी, यानी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे नेग चार मनी, अन्ने जुन मनो ईर तो हुरमिन एन्देर जुदा लेखाम नना लगनर, अन्ने आस टूड़ुस गे लग्गी, हाँ, तसे आस हुरमिन घोखालदस का आगे कुक्कोर तरा कानर, एन्देर नेग जोग नन्नर, कुकोय तरा बरनर, तसे एन्देर एन्देर मनी अबड़ा कत्थन आस येद नन्दस और बअदस, हाँ। का एका एका पाही गुट्ठिन काला गे एन्देर बासी कुल यानी कि खाली कुल बेगर ओना मोख़म काना मनी आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। इबड़ा मंजका ख़ोख़ा बेंजा ती मुन्द उल्ला मड़वा गड़ना अउला एड़ो तरता कोहा पाही राँची पहटा लगन पान, पान बरताई नना गुमला लोहरदगा पहटा काना मनी दरा अउलम बालका बदलानर, यानी कि इसन बाचका रई का एन्ने लेखा नेग चार मनी, तसे मड़वा गड़ना उल्ला एन्देर बालका गुट्ठी बेंजा गही जे हूँ सार समान रई आद अदला बदली मनी। आ कत्थन इसन टूड़ुस बालदस, हाँ। कुकोय तरा गा बरात बरना उल्ला हूँ चाँड़े मड़वा उइनर, यानी कुकोय तरा अगर बरात बरना रई होले चाँड़े मड़वा गुट्ठिन उइनर, यानी कि मड़वा गुट्ठिन गड़नर, हाँ। अउलम नेवता कुरउर नेवता कोरनर, अउलम कुकोय तरा जे मड़वा रई अउलम नेवता कुरउ आलर पद्दियर चाहे पाहियर अउलम नेवता कोरनर मड़वा उल्ला, हाँ। औंगेम एन बाचकन नीन एन्देर बआ लगदी मइय्याँ, यानी कि एन्ने लेखा कत्था नेग जोग नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू मनी और नीन तो सुरठा एन्ने लेखा बआ लगदी ख़ने एन एन्देर नीन एन्देर बआ लगदी मइय्याँ, यानी टूड़ुस बअदस का नीन ददा ददा बआ लगिया मला कुकोय तंगियो। आंगे ना बअदस नीन तो एन्ने लेखा मनी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू और नीन तो सुरठा एन्ने लेखा बआ लगदी, एन्ने लेखा आस बअदस नीन एन्देर बआ लगदी मइय्याँ, हाँ। अरे नाम ओंघोन हूँ अरगत काला, तले हुरमी पाहिन पिटना गही कत्था नना लगदी, यानी अरे नाम गा ओंघोन हूँ मल केरका रअदत और नीन हुरमी नलखन पिटना गही कत्था नना लगदी, हाँ। आद बाचा, यानी कुकोय गही आयो बाचा, एन्देर ननोन ददा, इसन गा जबरई चिअना लेखा जुनू लग्गा लगी, यानी कि नमा गे, यानी एमा गे तो मइय्यन जबरई चिअना लेखा लग्गा लगी, हाँ। राजी गा गेच्छा देम अरा आर गा तम्है कत्थन इकला महबा चिअनर, यानी राजी गा एवंदा गेच्छा रई और आर गा तम्है कत्था नुम इकला महबा, यानी कि तंग्है कत्था नुम आर एन्देर आगे आगे ननालनर महबा चिअना, यानी कि तम्है कत्था नुम आर एन्देर महबा पाड़ालनर एम्है कत्था दिम मानी मनो अन्ने बअर की, हाँ। ताम जे बअनर अदिनुम पत्तअनर, यानी कि ताम जे बअनर अदिनुम आर पत्तअनर, हाँ, दव बअनर। इतरता कत्थन गा जोक हूँ मल उइनर, यानी एम्है तरता कत्थन गा जोक हूँ मल उइनर, हाँ। काला चिआ कुकोय ख़द्द गही जिनगी कोड़ेम बितचा होले अदी ती कोहा कत्था नमा गे एन्दरा मनो दरा, यानी कि काला चिआ कुकोय ख़द्द जिनगी कोड़ेम बितचा होले गा आदिम जुन कोहा कत्था हिके और एन्दरा कत्था मनो दरा एन्ने बअर की कुकोय तंगियो बई, हाँ। एन बाचकन यानी टूड़ुस बअदस, हाँ, ई मइय्याँ कत्था गा कोड़ेम बआ लगदी, यानी कि मानी कत्था हिके कुकोय ख़द्द हिके दौले जिनगी गुट्ठी बितओ आदिम जुन नमा गे कोहा कत्था हिके एन्ने लेखा टूड़ुस कुकोय तंगियोन बअदस, हाँ। कुक्को कुकोय गही जिनगी कोड़ेम बितआ नेकआ अदी ती नमा अयंग बंग गे और एन्दरा चाही, यानी कुक्को कुकोयर दौ ती जिनगिन तम्है जिनगिन खेपचर अयंग बंगर गे अदी ती बग्गे और एन्दरा चाही। मानी कत्था हिके का कुक्को कुकोयर अपन पसिन ती बेंजरनर मुन्दा आर गही जिनगी अगर दौले बितचा होले तो अयंग बंगर गे अदी ती कोहा और एन्दरा चाही, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। अच्छा एम जुनजुना बरओम, यानी अच्छा एम जुनजुना यानी जरूर दिम बरओम, हाँ। एंड़ मुन्द रोज ख़ोख़म नेवता अतख़ा कार्ड हूँ ख़क्खरा केरा, यानी फोन नू तंगदई जे रहचा, यानी कुकोय तंगियो जे आद फोन नू तिंकी रहचा, हाँ। मुन्दा एन्देर एंड़ मुन्द यानी 2-3 रोज दिम कार्ड हूँ एड़पा अंड़सिया केरा, हाँ। नेवता चिआ गे जेठसाड़स गुस्ता बबुस दिम बरचका रहचस। जेठसाड़ा यानी कि एन्देर जेठसाड़ा बआ ख़ने इसन यानी मुक्का मेतर तलनर। अगर मेतस गही, आली गही, एन्देर कोहा ददस जे मनोस आस जेठसाड़स बारओस, मतलब आलस गही, हाँ, नीम इसन बुझुरना गही चिहुट ननके तो आस दिम रहचस, आस नेवता चिआ गे बरचका रहचस, हाँ। नेवता अतख़न एरर एन बाचकन, अरे, इसन गा हुरमी कत्था बिआ ख़चकी रई, यानी कि नेवता अतख़न, यानी कि कार्डन आस एरदस तसे बअदस का, अरे, इसन गा हुरमी कत्था बिआ ख़चकी रई, यानी हुरमी कत्था गा बंचकी रई, हाँ। इन्द्रिइम नेग जोग मनो अगर मला बेंजा गा मन्नम रई, इन्द्रिइम नेग जोग मनो चाहे मल मनो बेंजा गा मन्नम रई। लोहरदगा तरा पाही काना अउला एंग्है ओन्टा अकय चाड़ नलख मंजा केरा। इसन टूड़ुस बअलदस का लोहरदगा तरा पाही काना रहचा अउला एंगा अकय चाड़ यानी कि बहुत ही जरूरी नलख मंजा केरा, हाँ। अरा एंग्है गुस्ता बबुस गही 2 बजे ती 2 बजे ती 4:30 बजे गाटी पॉलिटेक्निक गही परीक्षा रहचा। यानी टूड़ुस बआलदस का अकय चाड़ नलख मंजा केरा का एंग्है गुस्ता यानी तंगदस, हाँ, एंग्है गुस्ता बबुस गही 2 बजे ती 4:30 बजे यानी 4:30 बजे गूटी पॉलिटेक्निक गही परीक्षा रहचा, हाँ। एन्ने ती एन पोलकन काला, यानी एन्ने नलख ती एन पोलकन काला, यानी वो जा नहीं पाए, हाँ। पहें कोहा मइय्याँ संगे एंग्है आली चइल केरा, यानी कोहा मइय्याँ गने टूड़ुस गही आली जे रहचा आर बेंजा चइल केरर, हाँ। तो इन्ना गे इवंदिम नन्ना उल्ला नाम ई खीरिन आगे अख़ओत। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो नू एरा गे, वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो नू एरा गे।